लक्ष्मीकांतं कारणं योगविज्ञानं अष्टमे दिनकानि आराधनतो दिनकानि ಇದು ತಗೊಂಡು ದೇವರ ಸಂಪೂರ್ಣ ಪ್ರಾಪ್ತಿ ಅದು ಅದು ನಮ್ಮ ದರ್ಬಾರ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟು ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ರಾಮೇಶ್ವರನ ಸಮಸ್ತ ರಕ್ಷಣೆಗೆ ಭಾಳ ಮಂಗಲಂ ಭಗವಾನ್ ಮಂಗಲಂ ದೇವ ಫಲವನ್ನು ಕೊಡು ಮತ್ತು ಇದಂ ಫಲಮಯಾದ ಸ್ಥಾಪನೆ ತೇನವೇ ಸೋಲಾಭಾಗ್ತಿಯನ್ನು ಶ್ರೇಯ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು
जय अम्बा जय ताई जय भक्ति जय राम जय सीता जय लक्ष्मण जय मारुति जय विठोबा जय गुरु जय अम्बा जय ताई जय भक्ति जय राम जय लक्ष्मण जय सीता जय विठोबा जय गुरु जय श्री कृष्ण परमात्मा की जय श्री कृष्ण परमात्मा की जय श्री कृष्ण परमात्मा की जय Thank you.